सरस्वती मैया की करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर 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 सरस्वती मैया हंस के साथी माई कहली महिया बिना वाली बुद्धि ज्ञान देवली हरे खातिर हंस के साथी माई कहली चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया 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 डायमंड रिकॉर्डिंग स्टूडियो चौराहा दुआरा पर मोर सरस्वती मैया पूजन करा मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले है राइटर थारू से लिखवा के पूजन कर मैया के पाठ करवा के औधस प्रेमी गइले है राइटर थारू से लिखवा के अनुरागे मुकेश सुबोध करा सेवकैया अनुरागे मुकेश पद साह करा सेवकैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया अइली दुआरा पर मोर सरस्वती मैया पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया अइली दुआरा पर मोर सरस्वती